अंकार रोटी नहीं खाए हन, हमन अंगाकर रोटी खाए हन। छत्तीसगढ़ के गृह मंत्री हे, तेन ला आप ह चुनौती देवत हो डिबेट करे बर। का अर्जेंट पड़ गे धीरेंद्र शास्त्री ला हेलीकॉप्टर में लाए के? जब जब धान लुवई होथे, जब जब धान पान लुवाथे छत्तीसगढ़ के, तब तब उंकर मन के आना हो जाथे। अगला सवाल मोर इही रहिस हे। छत्तीसगढ़ में तो छत्तीसगढ़िया बाबा मन तको हावे, कथावाचक हे। सीधी सी बात ये है, भाजपा के एजेंट है धीरेंद्र शास्त्री, भाजपा के कार्यकर्ता है। का धीरेंद्र शास्त्री आए से छत्तीसगढ़ में बेरोजगारी घट जाही? का जल जंगल जमीन कटत हे ते रुक जाही? कि जब भी वो आना चाहिए, कौन, धीरेंद्र शास्त्री, तो हम ओला अपन सलाखों में बिठा के लाबो, कंधा म। हाँ, विवाद के बाद। हाँ, है नी? ते हा बाहर के कथावाचक ल ते कंधा म बिठा के ते बात करत हस। ते गृह मंत्री हरस छत्तीसगढ़ के, पानी पियत हस छत्तीसगढ़ में, राहत हस खावत हस छत्तीसगढ़ में, राजनीति करत हस छत्तीसगढ़ में, अउ कंधा म बिठाबे ते बाहर के आके प्रवचन देथे, लाखों रुपया धर लूट लाट के लेगत हे, तेला छत्तीसगढ़ के किसान के कंधा के भार ल कोन उठाही? छत्तीसगढ़ के युवा के, छत्तीसगढ़ के महिला के, छत्तीसगढ़ के आदिवासी के, छत्तीसगढ़ के पिछड़ा वर्ग के, हैं? बस्तर से लेके सरगुजा तक जंगल मन कटत हे। तो एक फोन लगाथे, कोन है? जिंदल है। जिंदल है, अडानी, बड़े बड़े पावर प्लांट वाला मन है। एक फोन लगाथे, विजय शर्मा, हाँ, वहाँ क्या हो रहा है? तुम लोगों को कमीशन दिए हैं, इसके बावजूद भी कैसे हो रहा है? लोग कैसे विरोध कर रहे हैं? वो एसपी का करथे, अपन तीन जिला के पुलिस बल ला बला के जतका गांव वाला मन बैठे रहथे, तेला पिटवाथे। कार मन ला अनाप शनाप बोले हे, खुजली होथे करके, है ना? जेला हमन हा अपन परिवार में, दीदी, बहिनी, परिवार, हमन महतारी सन बैठे रहबो, ते शब्द ल बोले बर हमन ला शरम आथे। संकोच है, है नी? सही बात कि तोर खजवात का, काकर में खुजली है, मतलब कितना बड़े शरम के बात है। लेकिन अतका झन जनता बैठे रहिस होही, सबके मुंह पेरा गोंजा गे रहिस होही। एको झन पत्रकार है, कतको असन न्यूज चैनल है, ओमन ला अतका असन काकरो में मुड़ी में जुआं नहीं रेंगिस होही का? जैसे धीरेंद्र शास्त्री ला बहुत झन मन हा हनुमान भक्त किथे और बहुत झन मन पाखंडी किथे, आपके हिसाब से का है वह? ये पूरा आल छत्तीसगढ़ के जतका पढ़े लिखे युवा है, जतका पढ़े लिखे समझदार व्यक्ति है, जेमन संविधान ला मानथे, वो हर धर्म के रक्षा करथे, वो हर धर्म ला मानथे, एकर सवाल है। रायगढ़ में झगड़ा होवइया, एकर पर्ची काबर नहीं खोले? नक्सलाइट हमला होवइया है बस्तर में, एकर पर्ची ल काबर नहीं खोले? हैं? इहाँ किसान आत्महत्या करइया है, एकर पर्ची ल काबर नहीं खोले? हैं? कहाँ रेल दुर्घटना होना है, एकर पर्ची काबर नहीं खोले? ट्रेन दुर्घटना होना है, कहाँ पर हवाई जहाज दुर्घटना होना है, एकर पर्ची ल काबर नहीं खोले? ये ओकर कार्यक्रम चलत, कतका बिजली खोत होही, ओकर बिजली के हिसाब है? खून पसीना के ये छत्तीसगढ़, हमन टैक्स देथन तब सरकार चलथे, हमन टैक्स देथन तब बड़े बड़े बांध चलत हे, हमन टैक्स देथन तब बड़े बड़े प्लांट चलत हे, है नहीं? लेकिन हमर टैक्स से बाहर के मनखे मन ला ला के इहाँ प्रवचन करवाथे, अउ ओकर से हमर छत्तीसगढ़िया ल फायदा का हे, बता तो?